तो गए थे बाजार में, आज के करांगे जाके? हाँ, अगले हफ्ते चलांगे। चलो ठीक है तो। ये सूट कद ल्याई प्रीति? काल ए लेके आई थी, काल बाजार में ना गई थी। इब तो लाए थे एक दो हफ्ते पहला थम। तो बेबे के करूं, तेरा देवर माने तो कोनी, नू कहे जो सूट एक बार पहर ले ना, दोबारा मत पहरया कर, माननी पड़ेगी उसकी भी। वा बात तो ठीक सै, पर इतना खर्चा करना भी ठीक कोनी। तो जीजी मेरी के गलती है इसमें? आगला नू कहे हर हफ्ते किमे ना किमे ला के दूंगा, कमाऊं किस खातर हूँ? या बात तेरे जेठ ने ना दिखती बेबे। आज ती जितने भी सूट पहरूं ना, सारे घर ते सिमा के लाऊं हूँ, एक सूट भी ना दुआया। तो जीजी, इब मैं तो के बताऊं, हेज प्रेम की बात होया करे। तने बेरा है, तेरा देवर मेरे ते कितना प्यार करे, हर एक चीज अगाऊ रखे है। और जब भी घर ना आओगा ना, किमे ना किमे खाण का जरूर ले आओगा, बहुत घणा ध्यान रखे है। सही कह प्रीति तू, उसने तो मैं अच्छी लागती ए कोनी, सारी हाण छो में बोले जा है, और आज ती एक भी चीज ला के ना दी है मेरे ते। बेबे, मैं तो के बताऊं इब, मैं तो इतना कर सकूं हूँ, जो मेरे सूट हैं वे तू पहर लिया कर। ठीक सै बेबे, बाकी जिसने सोचनी चाहिए वो तो सोचता कोनी, अब अपने कर्मा की बात होवे है। सुनो के? बाजार में लेके चलो मने। के बात? क्यों, दिक्कत है के? दिक्कत हो जब लेके जाओगे के? हाँ, मेरा कहने का मतलब है, बीमार है या कोई समस्या है, जब तो बाजार में चलना। हाँ, आपकी भी गलती ना है, बीमार हो जब भी बाजार में लेके जाओ हो, डॉक्टर के ले जाके गेर दो हो, ऊँ तक तो लेके जाते नहीं। मैं वाए कहने लग रहा हूँ, तकलीफ हो जब तो लेके जाऊँ बाजार में। नू बाजार में के काम सै अपना, तन्ने बेरा सारी बातां का, कितना कमाऊँ मैं खेत में। के इतना भी ना कमाते कि मेरे शौक पूरे कर सको? चून खा लो दो टाइम का, चाहे फैशन कर लो, सारे काम ना बने। क्यों, आप के कमाते कोनी खेत में? अरे तो बताण तो लाग रहा, अपना घर खर्चा चल जे, इतना कमाया जा है। क्यों, उस कमाई में अपना इतना भी साझा कोनी के अपने शौक पूरे कर सकूं, एक आधा सामान ले आऊं? के धुन चढ़ गई तेरा, आज नू बता दे मने। धुन या चढ़ रही है, सूट दवा लो मेरे ते दो चार। सूट दवा ल्याओ? अरे कोई ब्याह हो, कोई फंक्शन हो, तो दवाया भी जाए एक आधा। इब सै तो कोनी, फिर के करे सूटां का? ब्याह फंक्शन का के मतलब होया? ये पुराने सूट पहरे जाऊं मैं? बहू हूँ मैं इस घर की। नया सूट पहर लेगी तो बुआ बन जाएगी, रहनी तो बहू है। अच्छा, उस अक्षय की बहू ने नए सूट पहर के बुआ बनेगी? अच्छा, उसकी दिक्कत हो रही है। अरे अगला कमावै सै, किमे पहरो सही, तेरे की दिक्कत सै? फिर आप भी तो कमाते होगे, खेतां में काम करते होगे। मैं जिसा कमाऊँ सा तेरे खातर करूँ हूँ, ठीक सै? के करो आप? सारे सूट तो घर ते सिमा के पहरूं मैं। तो बस फिर मेरा क्यों खून पीओ, घर ते सिमा के पहरे तो? फिर आपका भी तो हक होगा किमे। के बात, दिमाग बढ़दी कोनी एक बात है। मन्ने ना बेरा, बाजार में लेकर चालो और मन्ने शॉपिंग करा के लाओ। मैं सोचूं सवेरे पहले राजी खुशी चली जा तू, प्रसाद लेके जाएगी। हाँ, यो ही काम आवे आपने बस, किमे अक्षय ते भी सीख लो। सारी हाणा कंजूस बने ते काम ना चाले। तू मेरे ते कह अक्षय ते सीख ले, तू किमे मेरे ते सीख ले। इतने साल हो गए ब्याह ने, रोज समझाऊं हूँ, अपना घर कानी देख के चालो, वो कोनी समझ में आंदी, मन्ने ज्ञान दे तू। घर कानी देख के चालूं थी, जब बे तो इब ती चुप थी, और वा भी तो इसे घर में रहवे है, इब क्यों रहूं चुप? एक बात बताऊं तन्ने, मन्ने पसोल जमा अच्छे कोनी लागे। मेरा भी जी करे होरां की ढाल बाइक ले लूं, लेकिन साइकिल पर काम चला रहा हूँ ना अपना, रोज 100 रुपया तेल फूकेगा। अरे मैं तो इतना दुखी हो रहा हूँ, तन्ने सूट भावे, शर्म आओ थोड़ी बहुत। मैं नू कहूँ, जिंदगी एक बार मिले है, सारी जिंदगी नू ए काट दोगे के इससे में? तो कर्जा कर लूँ, फिर कर्जा तारण में कटवा दी जिंदगी, फिर बढ़िया हो जाएगा। कर्जा क्यों कर ले? तेरा भाई साझे में ना रहवे है, उसकी तनख्वाह कित जावे है, उसते कह्या करो किमे। कहने की जरूरत कोनी मन्ने, बाबू बैठा सिर पे, ठीक। अरे रुपये दे है घर आओ, इन चीजा खातर कोनी, फालतू अड़ंग्या खातर। ठीक सै, तो जब तेरे हाथ में किमे ना है ना, तो आज मैं माँ बाबू ते बात करूंगी। किमे बात ना करेगी तू, तेरा माँ बाबू ते बात करेगी, दिखा तेरे ढंग, ठीक है। वो तो टाइम बताओगा। ए बताऊं, कोई तो लुगाई नू सोचे, यार, मेरा आदमी दुखी हो रहा है, अपना टाइम टपा लूं, किमे से सहारा ला दूं। तै मेरी ये पांख पाड़न पर लागी रह। बतेरी सोच ली, अकेली सोचे जाऊं के मैं? 10-20 लुगाई सै मेरे और, अकेली सोचे फिर आप भी तो सोचनी चाहिए ना। अरे के कमी है इनमें? कोई कमी है के? कमी तो क्यां में कोनी, आपने के दिखा है? अपना ब्योंत देख के चलना चाहिए। सारी हाण यो ब्योंत रह जाएगा। थोड़ी लस्सी पी लिया कर, किमे ठीक हो जा। ओ, सुख के मरण हो रही है, सूटां लाग रही है। उसका भी उलाहना दे दोगे फिर, सारी हाण लस्सी पी के पड़ी रह है। जा कर ले काम, कोनी समझ में आवे, लिकड़। ले, मैं तेरे रोटी घलवा दी, भूख लाग रही होगी। थोड़ी तौली घलवाइए। ठीक सै। राखी, ए राखी। हाँ माँ। रोटी घाल दे तेरे सुसरा के। घालूं। माँ, रोटी तो ना बना राखी। रोटी ना बना राखी? और के करो थी बिलगता में? मैं तो कपड़े धोण लाग गी थी अर वा रोटी बणावै थी। इब नू ना बेरा उसने क्यों ना बणाई। कड़ै है राखी? उरे होगी माँ। उरे का के मतलब है? दिखदी तो कोनी मन्नै। राखी है, ए राखी। इब तो उरे थी माँ, बेरा ना कित। हाँ माँ। कितने रुक्के मार लिए, रोटी क्यां तै कोनी बणाई? तबीयत ठीक ना है मेरी, अर फेर या भी तो बणा सके है। तो जीजी, तेरी तबीयत ठीक ना थी, तू मन्नै बता दे रे, तो मैं बणा दूं। अरे। तू भी तो इस घर की बहू है, इतना तो तन्नै भी बेरा होणा चाहिए। मन्नै सपने ना आते, बताओगी जब तो बेरा लागेगा। जै नू बेरा हो, मैं बणा दूं रोटी। इब बेरा लाग्या, इब बणा दे जाके, इतनी भली ना बणे। बणा दूंगी बेबे, लड़ाई मत ना करे। मैं कौन सी लड़ूं हूँ? तू ए कह रही है बता देती, मैं बणा देती। मेरी बात सुण, इसने कपड़े भी धोए हैं और काम भी करे हैं, रोटियां की जिम्मेवारी तेरी थी, तेरा के हड्ड पाट रहा है, तू बणा देंदी। अच्छा, बेशक आदमी मर जाओ, पर रोटी जरूर बननी चाहिए। ए बे, सिर का लथड़ा बांध लियो, थारे तो दर्द का बेरा नहीं, बिना दर्द का बेरा नहीं। तन्ने भी जवानी पहरे में ये काम करे होंगे फिर। मेरे गेल जबान ना लड़ावे। के हो गया माँ? के हो था भाई, रोटी ए कोनी बणी है इब लग अर भूख लाग रही है। बणाई क्यां तै कोनी रोटी? दिखता कोनी बीमार हूँ मैं? कितना बीमार है, जबान तो तेरी नू चलण लाग रही है कटाकट। यो भी काट दो फिर। कई देर होगी देखदे नै, नहीं तो जिद क्या ही है, अर नू आड़े शुरू होगी, शर्म लिहाज है नहीं थोड़ी बहुत? फिर या ना बना सकती रोटी? तो बेबे, शाम की मैं बणाण लाग रही, दिन की तेरी है, तू ना बणा सकती के? मैं ना बणाऊं। क्यों ना बणावे? के बात है? शौक तो इसके पूरे होवे सारे। मैं तो पागल हूँ इस घर में, नौकरानी हूँ, बस काम करण खातर ला रखी हूँ। इसे शौक पूरे करूँगा तेरे, भाजती भुंडी लागेगी, कई देर होगी है, ठीक है? बतेरी सुन ली मन्ने थारी, इब ना सुणू एक भी। और भूख लागे तो बना लियो और खा लियो। बना तो लेगी तू। अरे, के हो रहा है आज इसके? बेरा कोनी माँ, के हो रहा है? किमे तो बात सै भाई। बात के हो थी? टाइम पर रोटी पानी बना दिया करदी, आज खड़े पैर सिर बांध लिया इसने तो। उड़ै प्लाट में जाके लड़ी आधा घंटा तो मेरे गेल्या। तेरी गेल्या? हाँ, बोली वा नए नए सूट ल्याओ है, मेरे सारे पुराने हो गए, उसके फैशन चाले जा, उसके शौक पूरे हो हैं, मेरे तो कोई बूझदा कोनी, मन्ने बाजार में कोनी लेके जा। भाई, किसे की रीस नहीं करया करते, उस पर के सूट कोनी, या तो खामखां की लड़ाई करे है फिर। ये बताऊं। इसे बात ने लेके सिर बांध लिया। माँ, मैं बनाऊं रोटी। बना ले बे, तू बना ले, वा तो देगी जवाब। बनाऊं। हाँ, इब रोटी खाई जा है। वो बर्गर ही सादा दिख्या उनने, पेट भर गया मेरे तो। थोड़ी बहुत तो खा ल्यो, इबे बनाई है गरम गरम। इब कोनी खांदा, इब तो सवेरे खाऊंगा। या के बात होई? तन्ने भूख है, तू खा ले। नू तो बीमार हो जाओगे, ध्यान तो राखते ना कती भी। तन्ने कही थी बर्गर ले दे। तो बर्गर खा लिया, तो रोटी भी तो खानी पड़ेगी इब। पागल हो रही है, पेट सक्कू हाँ, और खा लूंगा। ठीक सै, सवेरे खा लियो, दूध तो पी लोगे थोड़ा? हाँ, पी लूंगा आधा घंटा को। इबे तो मन कोन्या, इबे तो एक घूंट पानी पी लूंगा ना, तो भी अड़ जा। इतना तो किमे खाया भी कोनी, जितनी बात मारण लाग रहे हो। तेरे चक्कर में आड़ा गोड़ा खाऊं ना, कती पसंद ना था मन्ने पहले यो, इब लेना पड़ा है। एक आधी बार में तो खाना चाहिए। खाना चाहिए, बुरा हाल हो जाएगा। पहले पेट देख कितना लिकड़। भाई, आजा। के करके मानेगा? क्यों, क्या कर दिया? क्यों इतना खर्चा करया करो भाई? खर्चा मतलब? रोज सूट साट कदे किमे, कदे किमे ले ल्या दे तो बढ़िया ना। तो भाई इसने ले के दूँ, इसमें के दिक्कत आ गई? अरे जो ल्यावे तो दो जोड़ी लिया कर भाई, कम से कम घर में कलेश तो ना हो। तन्ने बेरा तो सै भाई, लुगाइयां दिमाग किसा हो। मन्ने बेरा अर तन्ने बेरा भाई, दो ल्याऊंगा तो कल इसका दिक्कत आओगी, या मन्ने कहण लागी तो अगली क्यों ल्यावे, मेरा तो खसम सै। अरे मैं तो वाए कहूँ हूँ, तन्ने इसकी तो चिंता है, वो मेरा खून पीवे फिर यार। तो ल्या दिया कर भाई तू। अरे यार, तू किसी बावली बात करे, तन्ने बेरा कोनी। जमींदार में के बचे है, किमे खेत में लाग जा, किमे घरां लाग जा है। तो इसी के 2.5 लाख रुपया सूट आवे भाई, आ जा 500 रुपया, 1000 रुपया बस। सही कहा है भाई, खुद तो तू सूट ले भाई 2-3 हजार का, और मैं तन्ने को 500 का ले दे, मान जाई हुआ। जो बात सै ना, वा साफ बता भाई, घुमाओ ना, कदे किमे बोला, कदे किमे। अरे मन्ने के घुमा दी, मन्ने तो साफ साफ बता दी भाई। मतलब इसने 500 रुपया वाला पहराऊं या फिर अगले ने 2500 का पहराऊं? तो ये घर की घर में करवा के तू। अरे तो इतने थोड़ी कमाऊं भाई, 20-30 हजार रुपये कमाऊं हूँ, वो इस पर लाग जा है। ते घर ना कोई मतलब नहीं किसे ते भी तने। तो ये घर खर्चा चलाण तो लाग रहे हैं, और वो भी आदमी ने अपना ब्योंत देख के चालना चाहिए, रीस नहीं करनी चाहिए किसी की। रीस कोन्या करदे भाई, हम तो घर बसाण खातर कहां हाँ। घर की घर में अच्छी तरह चालै कोनी, अलग अलग हो तो कोई बात कोनी। तो ताऊ जी, हाँ। के कहना चाहो आप, म्हारा ढूंढ बसे कोनी के? अरे मेरा समझ आ रही है, कहने का मतलब यो है, जिस तरह ये जीवै है उस तरह आपां जीवां, अरे नहीं तो भाई इन खातर भी किमे लेके देना पड़ेगा। ओ भाई, इन खातर नहीं, तेरी भाभी खातर। मन्ने तो कुछ ना चाहिए मेरे भाई। तो भाभी ने देख तो ले यार भाई, पढ़ी लिखी सै वा, गामां की गवार सै। चिलत्र तो सारे आवैं भाई उसने भी। हाँ, आवै है। ठीक है, जब देख के उसे वा सीख रही है, इसने सूट चाहिए तो उसने भी चाहिए, काम तो वा भी करा करना है, बात तो वा भी साथ जमा, इस बात ने क्यों नहीं समझ रहा तू? तो पहले ले और पढ़ी लिखी। अरे पढ़ी लिखी तो क्या मतलब सै, नौकरी करवाऊंगा उस पर? तेरे तो कहूँ हूँ, जो तने न्यू लागे ना, किसी दूसरे ने देख के सीखे है। अरे तो मेन मुद्दा पै आ तू। तै कोन सीखता भाई मन्ने देख के, मेन मुद्दा पै आ जा। हाँ तो मुद्दा मेन साथ जमा आपां, न्यारे थोड़ी हाँ यार। इसलिए तेरे चलो न्यारे हो जब, किमे लेके दे जा, कोई कोन देखा है। तो या कोई बात कोनी, इसके साथ मैं ले आऊंगा भाई, उसमें कोई साझा थोड़ी चलेगा। अरे माँ बाप बुरे है भाई, मैं देखें किस तै के लेना है, तो तनख्वाह नु कोई नु करा दिया कर माँ बाप तो। इब बेरा पाट्या, असली बात के है, सारा रोला तनख्वाह का है। ये नू चाहवे हैं, जितने भी रुपये हैं, सारे माँ बाबू का हाथ में देवां, और जिब आपां ने जरूरत पड़े, आपां इन्हां का हाथ फैलावां। तो हम भी तो लेवां, हाँ। तो हम भी लेके भी देवां, हाँ। न्यू देख। के बात रहा? आज साल में 50,000 रुपये लिया, उन्हें कौन बुझे? फिर ये रोज रोटी पानी खाओ हो, चून चानी गेहूं भी उड़ै तै आवै है। मैं किमे ना देंदा। अरे तू जो कमाओ ना भाई, बस इसके सूट, साड़ी, पिज्जा, बर्गर, इनमें जा ले हैं। अरे थारा सारा क्यों रोना पड़ रहा है इस पे बेचारी पे? किमे न्यारा खाओ सै यार, मैं लेके जो तो खा ले है, मेरे तो कहो कदे यार। कोई ना भाई, टाल कर देंगे कहने के आगे। अरे इसे कर्मा की नौकरी लग गया हूँ। न्यू कहूँ थी, आपणे तो यो अक्षय सा नौकरी लाग गया है, खर्चे घणे करण लाग गया। क्यां में करण लाग गया? क्यां में के, सारे तै घणे तो बहू पै करण लाग गया। स्याणा रोज शहर में ले जा है, कदे सूट दुआ ल्यावै है, कदे बूट दुआ ल्यावै है, कदे मुंह का लाण का यो के मेकअप का यो दुआ ल्यावै है। आण दे सानू ने, मैं कहूंगा इतने खर्चे अच्छे कोनी होंदे। हाँ, कहवेगा के कह दे, दो आने बचा ले, घरां नी दे, जे जमा कर ले। ये शुरू तै ही खर्चीला सै। सै तो खर्चीला, फिर ये भी निकले। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी। राम राम चोखा। के चल रहा तेरे घर में यो? के बात है? इतना बावला ना बणे, इतना भोला ना बणे। एक तो तमीज तै बात कर, मैं तेरे से इज्जत तै बात करूँ, इसा मन्ने के लूट लिया भोलापण में? पहला इज्जत मेरी छोरी की सै, और उसकी तो हमने करी कोनी, हाड़ तोड़ के गेर दिए। किसने तोड़ दिए हाड़? चौधरी साहब, आपके घर में के चल रहा है, आपने बेरा कोनी? सारा बेरा है। फिर मार राखी राखी के? चौधरी साहब, ये छोटी मोटी बात रो ना। सारे घरां में हुआ है। कदे कदे तो हो जाया करे मूसा, पर न्यू नहीं, अब दूसरे दिन मार दे छोरी के। बेटा, धणी बेरा की सौ बार हो गया है, इतनी लंबी चौड़ी बात कोनी जिस तरह हम कट्ठे हो गए आगे। के बात, छोरी के आंसू कोनी दिखते, वा रोण लाग रही। चौधरी साहब, घर का मुखिया हो ने, वो घर ने संभाला करे। आपने बेरा है कोनी, बताओ। ले, सिर पे चढ़ते जान लाग रहे हैं, सारा बेरा है म्हारे घर में के चल रहा है के नहीं। इसी कोई लंबी चौड़ी बात कोन थी जिस तरह तम तीनों आए हो। बेरा होंदा ना। बोलण लाग रही है तू। हाँ, मन्ने के झूठ बोल दी? तेरे स्यामी नहीं मारे। ये तो फिर के बात होगी धणी, आपकी लुगाई ने धमकाए दिया करे है। कहण कहण की कित दूर की बात है, हाथ और उठावे बात बात पे। के कसूर है जी मेरी बेटी का, न्यू बता दो। गैर चालती हो, घर तै गेरती हो, फिर तो तम मार सको हो, हैं? के बात है? तेरे घणे हाथ लिकड़ रहे सै, आइयो मारण तै ल्या सके ही। मैं तो खातियां के जा रहा था। के बात होगी? आपने बेरा कोनी बात का। तो फिर कट्ठे होके इस तरह रहे हो कि बात भी होगी? तो आवा कोनी बेटा, किसी बात करे है बता? मार पिटाई रोज करे है तू। किसने कह दी? राखी ने कही है। ला भाई शिकायत फोन पे। शिकायत क्यों ले आओ सै? फोन पर रोवा थी। एक मिनट मम्मी, करो बात। रोज कौन सी मारपीट कर दी तेरे गेल्या? करते क्यों नहीं? क्यों झूठ बोलने लाग रहे हो? खोट करेगी तो हाथ उठा भी। एक मिनट माँ। खोट का तो बेरा पाट्या हमने, खोट करे कैसे? ये सारी बात बताओ, शांति तो करो एक बार। एक थप्पड़ मारा था उस दिन, वो भी स्यामी बोलो थी जब। फिर क्यों बोली थी स्यामी? बीमार हो ना, माई ने तो काम चाहिए, चाहे आदमी बेशक मर जा ना। साचली बात बता कर। ले साचली मैं बताऊं, बेच कौन राखी तूने? ठीक है, बीपी लो हो जा, तम उल्टी सीधी सुनाओ माँ बेटा। क्या बीपी लो हो जा इसका? कहंदी है थोड़ी सी, या तो सीधा जूझण लाग जा। तो हारी बीमारी हो भी जा घर में, के बात होगी? या करा नौटंकी। मेरी सूट साचली बात क्यों ना बतांदी? हाँ, तो फिर इज्जत के है माँ? इसते तो नए नए सूट ला के देवे, मैं के बहू कोनी इस घर की? फिर तू बात क्यों करो, डूब के मर जाओ। फिर या पहरी साड़ी। अच्छा, ये साड़ी देख, आप दी थी के मन्ने या? और तम घालो भी कोनी एक दिन भी। सब तमने दे रख्या है के? रोटी भी तमे भेजो इसकी उड़े तै। हमें भेजो सो। के बात है? धंधा तो याड़े करे जिया, खाण ओड़े जाओगी के? तो मैं वाए कहूँ सूं। और शर्म तो मौसा मौसी नै आणी चाहिए, दोनों बहुआं में तो बात करवाण लाग रहे। के शर्म आणी चाहिए, हमने के दो बात करवा दी? और दो बात करवाण लाग रहे हो। आदमी बण रहा है बता, और घर का कलेश मिटता कोनी तेरे पा। घर बसण दिया करे है। अच्छा, उजाड़न आए क्या हम? उजाड़न आए हो। हाँ तो उजाड़न आए है ना, ठीक सै तै, लेके जाएंगे म्हारी नै, आंख्यां में ढीठ आ जाएंगी। ले जाओ, ले जाओ। ठीक है। उजाड़ देंगे फिर कती ए। ब्याह लियो अपणा बेटा नै किते। इसका भी उजड़ेगा, मेरा एकला ना उजड़ा। या तो ब्याही जाएगी दोबारा, अपनी सोच लिए। हाँ, मेरा अंडे रहा या भी। हाँ। तने ब्याह कौन था? या अकड़ ते कम ना होती माँ, देख ले भी क्यूकर अकड़ा है। इसकी तो हो जाएगी। ना, जीवैं सैं इसके माँ बाप है। चौधरी, या बात कुकर कही? कौन ब्याह होगा? हाँ? के कमी है म्हारा में? थारा में किम्मे कोनी, तम तो टैन फैन हो रे। और मेरी बेटी वाए साड़ी पुराणी, हैं? अर न्यू ना या छोरी पहर दी। पुराणी सै क्या? और 10 साड़ी ले रही है। अरे छोटे नै ज्यादा कलेश क्यों बढ़ावा है? छोटी बातां की कोई बात हो तो। तो छोटी छोटी बात फिर हाथ क्यों उठावे है मेरे पे? राखी बेबे, देख, सूटां की कोई बात ना है, सूट चाहिए ना तने मैं दे दूंगी, लेकिन लड़ाई फिर पहला क्यों ना दिए ना बेटी? रहण दे, तू तो सांपां की मौसी है। नू क्यों बोलण लाग रही बेबे? मन्ने के कर दिया इसा? अच्छा, एक काम का हाथ लगावे तू, सिखा तो जब्बे दे है माँ नै। सही है बेबे, किमे काम ना करती मैं तो। तेरी तो न्यारी न्यारी बातां पै कलेश है, समझ ए ना आ रहा। अच्छा, सारा कलेश इसे का सै है, थारा सै कोनी किसे का। कोई बात ना, आराम तै रह, राजी खुशी रह तो सौ बर। अरे बकवास करे, बाहर तेरे घर के। ले जावांगे, पेडा कोन लागे लुगाई। ठीक है, तेरी माँ ब्याह होगी ना जी, बेरा पाट जाएगा। कोई बात नहीं। हाँ। तू कोनी अपने ये छक रहे हैं सारे, अपनी बेटी नै ले चाल घर नै, देखी जागी। ये चिलत्तर करेंगे, सब सीख जाएंगे, तम भी सीख जाओगे। अच्छा, सारे चिलत्तर यही करे हैं, तम तो किमे कोना करते। अरे यार, एक बात बता तू, वो नौकरी लाग रहा है, उसी कह रही सकी मैं लेके दे उसने यार। तो उसका क्या मतलब है इसने? तू कोना कमाता के? तो ना, मैं कमाऊं। किसा आदमी है तू, अपनी लुगाई के शौक कोन पूरे कर सके? शौक पूरे ना है ना, जरूरत पूरी हो जा रहा है। मेरी के ना करे, यो माँ बाबुआं के करेगा शौक पूरे। या तो सुतारा की ओढ़ रहे और यो न्यू करो तो समय मैं कहे। हाँ, मेरी बेटी का कान क्यों देखा था यो? ये छोटी छोटी बात घर में हो जाए, अगर टेलीफोन करने जरूरी थे तने, म्हारा भी बता सके थी। माँ ने क्या आपके आगे बताई कोनी बाबू? फिर तै भी तो बता सके थी मन्ने। इसने समझा बाबू, इनका रिचार्ज न्यू है, सीधा माँ धोरै चुगली चाटे करण खातर। हाँ तो ठीक सै, कोई बात ना। होकर करे, तू तो सुणा कोनी। के सुणूं, बेहुदी बात करे है। ओ, तू तो सारे ज्ञान बांटे सै। ले जा। ले जाऊंगी। चाल राखी। जय राखी, बैग ठा ले अपना, चलांगे। ठीक है सै तेरा बाबू, ठा ले बैग। राखी रुक बेटे एक बार। चौधरी साहब, हाथ जोड़ के कहूँ सूं, आगे तेरी छोरी नै कोई तकलीफ हो जाए ना, जिम्मेवार सूं मैं। तेरा जूत और मेरा सिर। चौधरी साहब, आपकी बात बिल्कुल सही है। थारा बेटा भीतर बड़ गया पड़दनी जी, उसकी तो मरोड़े ना लिकड़ती। कोई मरोड़ कोनी उसमें, जमींदार आदमी सै, आप समझा करो इस बात नै। फिर जमींदार सै तो मेरी बेटी पे गुस्सा तारेगा के? माँ। कोई गुस्सा कोन तारदा चौधरी। तू रुक एक बार, सुन मेरी बात। चौधरी कहे ना, पूरा भरोसा है, आगे ध्यान रखोगे आप। किसे बात की भी तकलीफ कोनी होने दूं। ये मैं बाप कोनी, आप बाप सो इसके। और राखी, तू भी समझ बेबे थोड़ी सी बातां नै। ठीक सै, जुकर कह न्यू कर लिया कर, घणा कलेश आच्छा भी ना हुंदा। मैं तो समझ रही हूँ भाई, पर ये समझे जब्बे तो। कोई बात ना भाण, अगर तने किसी चीज की जरूरत पड़े ना, तो म्हारे धोरै फोन कर दिया कर, जिसा होगा उसा पुगावांगे तेरा। ना बेटा, इसी कोई बात कोनी, म्हारी भी जिम्मेवारी है, हमें उड़ा पर आवांगे, सारी चीज ल्याके देवांगे जो सी चाहेंगे इसने। फिर चौधरी थारे बीच में रहे दोनों, दोनों का ध्यान रखा करो। ध्यान तो रखा है, वाए बात है चौधरी, हो जा इनकी छोटी मोटी, मैं छोरा ने भी बतेरा धमकाऊं, कदे ताम न्यू सोच दिया उसने कोनी कहंदी। अरे या बूढ़ी कोनी हुई, बाणा कन पैरण ओढ़ण की रीस हो आया करे। कोई नहीं, आगे तो पूरा ध्यान। पहले कदे रोला कोनी होया, या छोटली आई जब तो रोला मचे है। बस बाबू। कोई सा में कसूर कोनी। प्रीति, चाय बना ले बेटी थोड़ी थोड़ी, जा। ना तो साहब, चाय कोनी पीवां। ठीक सै, आ जाओ। राम राम। राम राम। चाय तो पिए जाते। कड़ै बड़ रही है ये प्रीति? हाँ माँ। ना तू घणी स्याणी बन रही है के? के हो गया? यो सिंगरना, डोरना, यो घर में कलेश कराना, सारे बिघन की जड़ तू सै। मन्ने के कर दिया माँ? कर दिया, सब किमे कर करा के रखा है, मन्ने के कर दिया माँ? तन्ने तो यो बिघन खड़्या कर दिया, और क्या नाम थे वह? ना तन्ने ओढ़ना पहरना है तो तू पहर ले, ओढ़ ले, एक आधा सूट उसका भी मंगवा दिया करे। और जै ना मंगवावे तो तू क्यों उसका आगे न्यू कहा करे, अक इसे ल्यावे है, मेरा आला ल्यावे है, न्यू ल्यावे है, रोज घुमावे है, क्यों आग लाया करे बेबे? बतेरी सुन ली है माँ, ईब ना सुनूं। आगला लाणिया अर मैं पहरण आली, थारे कौन सी आग लाग रही है, थारे कौन सा खर्चा आवे है? अर जे थारे घणी दिक्कत है ना, तो आगले जाके बात करो, मेरे सर मत लागो। ए, उसने भी कहा कर दी, उसे की तो इसी तिसी हो रही है। तेरे आया पाछा म्हारा कहना ए कोनी मानता, बस तू ए तू दिखा उसने तो। उस आगे जबान ना फटे थारी, उस आगे तो बेटा बेटा करो तम। जबान ना किमे डर कोन लागता मन्ने उसका, मैं शर्म करूँ हूँ, मैं न्यू सोचूं घर उजड़ जागा, छोरा तो बनना भी सै। हैं? माँ तै भी ना कोनी बोलता, सांस कोनी काढता, जड़े न्यू कोन है, ओड़े जाना है तो ओड़े जाओगा, दूसरी जगह नहीं जाओगा। असली बात तो इब आई ना लिकड़ के, साबत दिन तेरे गेल गेल हांडी जाओ, माँ जी माँ जी करते, जब तो तू राजी। हाँ, तो माँ बेटा बेटी का फर्ज क्या हो रहा है? तन्ने सारा काम मिला है ना त्यार? कौन सा त्यार मिला है? घर में तो कलेश करा दिया, काम का लगा के मार गोली। सही है माँ, तेरा वो तो बढ़िया बच गई आज, ले जा तो करता होती और फिर तो ले जा, तो ले जा रे। मेरी क्या गलती है इसमें? आगली की जावर जावर तो। तेरी ये गलती का कारण आज ढूंढ उजड़ जा मेरे बेटे का। मन्ने मत कहो माँ, मेरे के लड़ाई मत करे। हे, तो ना कहूँ भी ना। सारा कसूर और खोट तो तेरा है, तन्ने कहूंगी और किसने कहूँ? तू है ना, अक से ठंडा दिमाग तै समझा दे। मैं ना समझाऊं किमे भी, और मैं तो न्यूए नए नए सूट पहरूंगी और थारे न्यूए आग लागेगी। मन्ने भी आज आखिरी बार कह दिया है, तन्ने किमे पहरना है, गिरकाना है, तो आपका आप कर लिया कर, उसने ना जलाया कर तू। थारे सुहाण कोनी के माँ, हम राजी खुशी रवां, तम तो नू चाहो हो अक म्हारा खूंदबाजी रहे। मेरे तो सुहाण है, तेरे धोरे देख ले, लड़ाई तो उसने छेड़ी है, इब उसे की मेर लेवांगे, ताकि खोट तेरे में है। ठीक सै माँ, मेरा दिमाग तू कह दे, अगर मैं तुम्हारे घर तै ले आई हूँ, तू न्यू क्यों कहा करे, अक इसे ल्यावे है, अक इसे घुमा के ल्यावे है, फिर तो उसका भी गात पड़ेगा। अरे पाछे ये बात ना कर दिए बे घर में। सुनो के, रोटी घाल रखी, रोटी खा लो। काहे, खा ले। इब भी नाराज हो के आप? इब भी नाराज नहीं, के हो गया? तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत? कर के ना फोन, बुला ले अपने घर क्यां ने। वो तो छो छो में कर दिया फोन मन्ने। सही है, कर दिया तो कोई बात ना, जा अपना काम कर ले, मेरा माथा ना खावे। होगी गलती जब मेरे तै, माफ कर दो मन्ने। तन्ने बेरा है, झूठ साच सिखा के तन्ने घर के तो बुला लिए, अर 70 बात सुना गए हैं, मेरे तै भी, मेरे घर क्यां तै भी, के तुक बना है? अपनी बात तन्ने बताई कोनी, मन्ने के के कही, भाई म्हारी कमी काढ दी तन्ने तो। फिर थोड़ी बहुत आपने भी सोचनी चाहिए, हाथ क्यों उठाओ थे? तन्ने नहीं सोचनी चाहिए, जबान क्यों चलाओ थी? आज तो पहले हाथ कोन ठाया मन्ने देविश पे। आपने वे ना दिखती, वे माँ कितनी सुनावे थी मेरे तै। रोटी ना बनाओगी तो और क्या करेगी? सुनावेगी माँ तो, अपनी गलती कोन देखा तू। फिर सारा काम मैं ही ना करूँ घर का, एक टाइम ना बनाई तो क्या हो गया? ना बनाओ कोई बात ना, जबान चलानी जरूरी है, चुप तो रह सका आदमी। ठीक सै, आगे ना करूँ इसी गलती, माफ कर दो इब। इब रुस्से बैठे रहोगे के? तेरे किमे फर्क ना पड़े मेरे रुसण तै। क्यों ना पड़े? तेरे शौक पूरे करने हैं, तेरे सूट चाहिए, साड़ी चाहिए, ना मिलेगी तो ये लफड़े करेगी, फिर घर क्यां ने बुलाओगी। ठीक सै, आगे ना करूँ। चलो, ये रोटी खा लो, खड़े हो। हो लिया खड़ा। चल, आगे ध्यान रखिए। आज तो पहले हम तो ना आए कदे या न्यू। यही बात तो मैं सोचूं हूँ, कोई भी बात होया करती, मेरे तै बताया करती कि जी न्यू हो रही है, और मैं सुना भी करता। तो बताई क्यों ना बेटा तने? बाबू, के बताऊं, जै ये मेरी बात मान ले हैं तो घर के नू कह दे हैं, बहू का गुलाम हो रहा है, इसकी माने सारी बात। तो उनने कहण दे, मन्ने तो बेरा है, जायज बात तो मानी जागी। तो एक घर में रवे हैं, बात तो उनकी भी सुननी पड़ेगी। सारी बात मेरा कसूर काढ दे हैं, जो भी कलेश हो तेरे कारण हो है। इब मैं मर जाऊं के, मेरे घट्टी में गूठा दे दो। तो तन्ने नू नहीं आना चाहिए था, तन्ने मेरा आगे जिक्रा करना चाहिए। मेरे टेंशन हो रही है, घर न जान दे, घर के बोले, बोले बात अपना आप चली गई। सच्चाई उनने भी कोन बताई। बाड़ा के मेरा पाट्या है। क्यां ना बतावे थी बेटा थारी माँ? थारी माँ अर थारी भाभी इसी गेली पड़ रही सै छोरी के, अक ना बूझो। नया लत्ता पहर ले तो सुहाना नी थारी भाभी के, किमे चीज थम दिवा ल्याओ सो तो सुहाना नी। न्यू बताओ मने, म्हारा उरे क्यां चीज का तोड़ा कोन था, छोरी ने इतनी कमी भी कोन देखी थी। जो थम कहो थे ना, वाए बात ठीक सै, न्यारा होना पड़ेगा। जब ए काम चलेगा, न्यारा होऊंगा तो कलेश भी कोनी होगा, फिर किसे टाइम कोई किम्मे करे जाऊं। ओ तो बेटा तू सोच लिए के करेगा, लेकिन बेटी कोई भी बात है बटेऊ आगे बतावेगी। जब यो तेरे कहने बोल रहा है, तने म्हारी क्या में जरूरत पड़ गई है? क्यों बाबू? इसकी भी गलती कोनी, सारा कुणबा पाछे पड़ गया होगा, एकदम तै आगी होगी बस। मन्ने तो थम ए दिखोगे आखिर में, और कौन दिखेगा? बेटा बटेऊ रहा रे, तेरी सुणन लाग रहा सारी। थम इसी बात करण लग रहे, माँ बाबू आगे तो बतावेगी बेटी बात। माँ बाबू आगे बताओगी, पर न्यू नहीं आना चाहिए। बाबू, इनकी तो मर हो रही है, जब मेरी मान ले तो मर गए, जे घरक्यां की मान ले तो मर गए, इब करें के? कह तो दी, नाजायज की मानूं कोन्या, और जो जायज करेगा, पीछे हटूं कोन्या। अर बाबू, उनकै तो नू सुहाण कोनी अक हम ढंग तै क्यूकर रहवां हां, राजी खुशी क्यूकर रहवां हां, चाहवैं तो वे नू हैं अक म्हारा सिर फूटै। बस किमे बात कोनी बेटी, ये बटेऊ का सै ना, न्यारे हो जावांगी, बस फिर क्यां की टेंशन कोनी। ठीक सै जी, मैं चालूं, और कोई दिक्कत कोनी आवे आगे तै। हाँ। देख लिए बेटा। ठीक है। खुश रहो। आजा। ठीक सै बाबू। ठीक है बेटी। ठीक सै बेटी। है ना? सोच समझ के दिमाग लगा के रहा कर बेटी, न्यू मत आया कर, है ना? और आवे तो इसने बता के आया कर बटेऊ ने। ठीक है बाबू। ठीक है बेटा। आए माँ। हाँ। झूठ बोलण में पाया तने। क्यां तै, के झूठ बोल दी? के कहो थे, अपने आप चली गई या? अर मार राखी इसके धक्के। किसने धक्के मार दिए? अक इसी तू क्यूकर बात करे जा बेटा? तोड़ के पूजा करूँ थारी, उल्टे काम करण लाग रही था मैं। आए, किसने धक्के मारे तेरे? थमने, और कौन मारेगा, बाहर का होगा? अच्छा, मैं झूठ बोलूं हूँ या साची बोला है? इस आली जचगी अर मेरे ली जचदी। हाँ, थारी जची जब तो नाश हो गया। ले, अरे निरा ए पूरी बहू का होके बैठ गया, मैं किमे भी कोन लागदी तेरी? तो यार किराए पे कोनी आ री बहू सार के। के कड़ा कर राखी है? थमने कोनी बेरा? बेरा है, म्हारी इसमें क्या गलती है? मैं तो भतेरी कही थी, इसके पैरां नीचे बेरा ना के आ रहा है, पर या मानी तो कोनी, बोली मैं तो अपने घर ना जाऊंगी। रहण दो, घणी झूठ ना बोलो थम, सारा कुणबा एक हो रहा है। अच्छा, झूठ भी हम बोल रहा हाँ? और कौन बोलेगा? जुल्म की बात है भाई। तो आराम से बात कर ले। क्यों भाई? अक भूल गया माँ बाबू के? ये भी तो भूल गए, ये इस घर की बहू है। अरे बहू होगी, के रामायण होगी? आगा पाछा ले खड़्या हो जा जब इन्हें। मैं खड़ा हूँ। गलती भी आप करे हैं, और कसूर म्हारे में काढ़े हैं लोग लुगाई। अच्छा। तो हमने कही थी चली जा? तो ये पागल सै के, दिमाग चल गया इसका। मैं तमने के कहूँ थी, अपनी ना चले इस ढूंढ में, इन्हें की चले है। आज तो पहले ना गई है कदे। वाह, तू सोचन है, आज तो पहले नहीं तो आज क्यों गई फिर? ये कोन सोचूं मैं, पागल ना बनूं, सबका बेरा पाट गया। थम चाहो मेरा ढूंढ उजड़ जा। आखिरी में कहना के चाहवै सै, वा बता दे। कहना या चाहूँ सूं, मैं न्यारा होऊंगा बस। हो जा, न्यारा हो जा, न्यारा होणे तै काम बसे है। हाँ, तो बसेंगे। रोज खड़ा है ना, या तो खत्म हो जाएगी घर तै। बिल्कुल। हाँ। जब भी या जो है ना, फालतू की बात करना रहे, घंटा तो यो। अगर काइड दी मैंने लेके आया हूँ, साफ करने हाँ। बहुत है ना कि न्यारा होना है। एक आदमी ने बुरा होना था भाई, मैं हो जाऊंगा, ठीक सै। या सारी प्लानिंग थारी थी, पर कोई बात कोनी, मन्ने मान ली, मैं न्यारा होना चाहूँ बस। अच्छा, प्लानिंग म्हारी थी या? और के, मैं तो घर में रहंदा भी कोनी। हद की बात है भाई। इसके पाछे पड़े रहो था मैं। अरे या म्हारा पाछा पड़ी रह बेटा, समझ तू। ए माँ, ना है तू इतनी भली। खबरदार सै तेरी माँ तै किमे कहेगा तो। मैं तो कोने कहूँ भाई, बात थमने समझाऊँ हूँ, कोई इससे भी नहीं कहेगा। प्रीति, के कह दी सै तेरे तै? रहण दे भाभी, तन्ने तो आग लगा दी सारे। मन्ने के कही है? मन्ने के कही है? माथा मारा है। हाँ, हाँ। 2 रुपये कमावे भी ना, न्यारा होना, सीधी बात यह है बस। तनख्वाह दिखा भाई इसने। बस। और थारे पे लगा दूं। कर दिया, ज्यां तै भी इसने बात आन लागी। माँ, बात तो सारां नै आ रही है, किस किस का मुंह पकड़ोगे इबे? पढ़ लिख के मेहनत तो मन्ने करी होगी, सारे माँ बाप करे हैं। कर ली। रुपये तड़े तो लागे होंगे। अरे तो कौन ना लगांदा भाई, वो बता दे मन्ने। कमा के सब लगाओ, तेरे घर न्यारे कोनी। तेरे ऊपर ना लगाए। हाँ? तेरे ऊपर ना लगाए। मत पढ़्या कोनी इतना। हाँ, ना पढ़्या। अनपढ़ खुद रह गया। माँ बाप न्यू ए लगाते होंगे के घर में सारा लगावे? लाओगा सारा, इसके सारा लाओगा। भाई, बात आने लगी, काले हाड कर दिए छोरे ने कमा कमा के ना। आगे अच्छे पढ़ेगा, अच्छे पढ़ेगा, अरे इतना बात आने लगी। वो तो फिर स्वार्थ हो गया ना, कि पढ़ लिख के इसने लगवा देंगे, फिर म्हारा काम आवेगा ना। ना, हमने टूम ना ले ले, न्यारा हो जाएगी। भाई, टूम तो सही, आजा, जिस तरह तन्ने अच्छी लागे, मन्ने लागे है। बिल्कुल, बिल्कुल, जा। ले जाए ना। पूत के पाँव पालण में पिछणा भाई। मैं तेरी माँ ने शुरू तै कहा करता, अक यो छोरा ठीक नहीं सै। फिर और के करां, समझाया कर दे, भतेरा कहा कर दे, इब ना ही मानना तो सिर फोड़ा। माँ तो के करेगी बाबू इसमें, पढ़ाना लिखाना था ये। वो भी लगे बस बदल जाएगी। ना, माँ ने जब तै भाभी सिर पे बिठा ली, उसकी मेर में बोला करती सारी हाण। ए, मैं तो कड़िए नी मेर लिया करदी, जिसी थी उसने कह देंदी, तन्ने कह देंदी। छोड़, कोई बात नहीं, कोई बेटी, फायदा घर बसाण खातर उसकी मेर लिया करदी, अर घर उजड़ जाएगा। अर वाए कर दी अर वो आखिरी में वा करके मानी। मेरा तो है था माँ, ये नहीं छोड़ दो, 4 साल, 5 साल बाद। अरे कोई ना बेटा। वो ना मिल गया। सीर बरगी रीस कोनी होंदी। माँ, राखी, राखी। राखी। हाँ? क्या हो गया? क्या था? रुक्के मारण लाग री। पेट में दर्द हो रहा उस मैडम के। अच्छा, उसको दिक्कत हो रही है? अरे तो जा फिर, बूझ के बात होगी। हाँ, तो मैं क्यों जाऊं, जब तो चाह में न्यारी होई थी, बुला लेगी अपने लोग नै भी। तन्ने दाऊं बेरा है, ड्यूटी पे जा रहा है, किस तरह दिखा लिया होगा? न्यारे होए हैं, खून तो एक ए सै, एक ए परिवार है, जा। मैं ना जाऊं, और या बात पहले सोचनी चाहिए थी उसने। उस दिन भी यह बात बताई थी, अब दिन को ध्यान पसंद ना करो बकवास, फिर वही बकवास शुरू होगी तेरी। तो मेरे पे हाथ ठाए जाओ आप। तो अगली की तकलीफ हो रही है, किमे हो जाएगा फिर? बट्टा तो अपने लागेगा, गाड़ी काढ के लाऊं मैं, जा। जाओ ना। जाऊं। बाहर लिया जल्दी। नू लागे है जणु के आज जी लिकड़ेगा। क्या हो गया ये? बेरा ना बेबे, बहुत जोर का पेट दुख रहा है। अच्छा, चल डॉक्टर के चल, तेरा जेठ गाड़ी काढण जा रहा है। चल। आराम तै उठिए। कुलदीप तै बात हुई थी। अच्छा। उनको था छोटी बहू के पेट में दर्द सै। मन्ने तो किमे आस सी लागे है। ओह, या तो खुशी की बात है, भगवान से हाथ जोड़ो। और अस्पताल में ले गए हैं। अच्छा। और दर्द दुर्द होंदे हैं, आजकल तो आने कोन लागदी। आ गई था। के बताया बेटी डॉक्टर ने? किमे कोनी माँ। ओ, ठीक तो। पथरी का दर्द था। पथरी का दर्द? पथरी हो रही है, 10 mm की बताई। अच्छा। बोला, मैं देख लो, लिकड़न ने ऑपरेशन मैं किमे हो रे समझ बैठी थी। चलो, किमे नहीं, फिर ठीक होगी तो। हाँ, तो दवाई दे दी, बाकी कटवानी पड़ेगी ऑपरेशन का। हाँ, ठीक सै, तो फिर कर लो आप आपके काम। माँ, माफ कर दियो मन्ने, गलती होगी मेरे पे। परिवार बरगी रीस ना होया करे। अर या बात मेरे इब समझ आई है। जा आज राखी और ताऊ जी मन्ने लेके ना जाओ ना हॉस्पिटल, तो आज मैं मरे जाऊं। और माँ, इब आपां सारे पहले की ढाल कट्ठे रहा करांगे, कोई अलग अलग ना रहवां। चल बेटी, तेरे भी समझ में आ गई तो ठीक ही है। किमे बात कोनी बेटा, सवेरे का लिकड़ेड़ा शाम ने घर में आ जाए ना, तो भूले नहीं को आंदा। और बड्डे बुडेरे क्या नै सिर में रहा करदे, जदे तो रहा करदे, एकला अर बेकला, एकला आदमी कदे कामयाब कोनी हो सके। के बेरा के दिक्कत आ जा अर मर जा, कुणबा कट्ठा हो ना, तो कुणसा न कुणसा ठा के ले जा, जान बच जा। पीसे धरे रह जा। हाँ, और पीसे आले तो घणे मर रहे हैं, पीसे धरे रह जा। सही। जिद्दे कहा करदे बेटी, थारा भले की कहा करदे। लास्ट में परिवार ही काम आओ है, रुपये काम ना आते माँ। और हो सके तो माफ कर दियो। कोई बात कोनी बेटा, माफी मांगने की जरूरत है, बालकां कोई ना प्रीति। कोई बात कोनी। थोड़ी बहुत गलती मेरी भी है, मैं भी ध्यान रखूंगी। अरे पापा दोनों ना कट्ठे मिलजुल कर रहूंगे। हाँ। हाँ, मिलकर रहा करो, कट्ठी मिलकर काम करया करो, हमने भी अच्छी लागोगी और तमने हम अच्छे लागांगे। बेबे, परिवार बरगी रीस नहीं होंदी है। सारा परिवार में मिलके रहे, एक न्यारा न्यारा रहे। या तो है ही बाबू। ना बेबे, खूब खुशी की बात है। जा। थारा समझ में आएगी, अपना करो खूब हंस हंस के घर का काम अपना। किमे खाण पीण ने दे दे, डॉक्टर का ताई है। खाते चाय बना दूं के माँ? हाँ, बना ले। बना ले। देखा।